बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। जनाब ज़ीबाकार, अॼु मां अवां जे साम्हूं करबला जे मैदान में जेको जंग थियो, जंहिंमें अहले बैत किराम ऐं आका अलैहिस्सलातु वस्सलाम जे ॾोहिटे हज़रत इमाम पाक इमाम अली मक़ाम हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु सां जेके पंहिंजा अहले बैत किराम मां शामिल हुया ऐं उन सां गॾु जेके संदसि साथी हुया, उहे सभु उन में कुसंदा विया ऐं सभु शहीद थींदा विया। तो ॾुखियल ऐं दर्द भरियो हिकु दास्तान आहे। तो करबला जो मैदान जो जेको जंग आहे, मां अवां जे साम्हूं अॼु बयानु कंदुसि। यज़ीदी लश्कर जो अमीर अमर बिन साद सभ खां पहिरियों इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु ॾांहुं सभ खां पहिरियों तीर हलायो ऐं उन चयो कि जंग जे मैदान में बीहण वारो सभु शाहिद थियो त सभ खां पहिरियों तीर मूं हलायो आहे। उन खां बाद में जंग बाक़ाइदा शुरू थी वई ऐं ॿिन्ही तरफ़नि खां सिपाही निकिरंदा ऐं लड़ंदा मैदान में जेका सो विढ़ंदा रहिया, हर हिकु पंहिंजी शुजात ऐं दिलेरी जो मुज़ाहिरो कंदा रहिया। यज़ीदी सिपाही अमर बिन सईदी जे मथे कार्रवाई खां बाद में कि यज़ीदी लश्कर मां ज़िया जो ग़ुलाम यसार ऐं उबैदुल्ला जो ग़ुलाम सालिम मैदान में जेका सो लही करे मुक़ाबिलो करण जे लाइ ललकार लॻा, त उन्हनि सां जंग करण जे लाइ हज़रत इमाम अली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हु जे साथियुनि मां अब्दुल्ला बिन उमैर कल्बी हज़रत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु खां इजाज़त वठी करे ॿिन्ही जे साम्हूं आयो कि मुजाहिद कूफ़ी खां पहिरीं पंहिंजे घरवारी सां गॾु हज़रत हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु सां गॾु जंग जे लाइ शिरकत लाइ पहुतो हुयो। ऐं उन खां बाद में उन्हनि पुछियो त तूं केरु आहीं, पंहिंजो नसब तो बयानु कर। कि उहो चवणु लॻा त असीं त तोखे कोन था सुञाणूं, असांजे मुक़ाबले में तूं छो आयो आहीं। हुसैन जा साथी ज़हीर बिन कैन या हबीब बिन मुज़ाहिर अचनि त असां उन्हनि सां मुक़ाबिलो कयूं। सालिम पोयां हुयो ऐं यसार अॻियां। उहे सभु उन ते ॻाल्हायो। अब्दुल्ला बिन उमैर चयोसि त कि ज़ानीअ जा पुट, तूं मुक़ाबिले खां लहराईं थो, तोॾां हुसैनी साथियुनि मां जेको बि निकिरंदो तो खां उहो बिल्कुलु भलो हूंदो। तंहिंखां बाद में अब्दुल्ला यसार यज़ीदीअ ते हमिलो कयो ऐं तलवार जे हिक ई वार सां केराए ढेर करे छॾियाईंसि। यसार सां गॾु बीठल सालिम यज़ीदीअ अब्दुल्ला ते हमिलो कयो। उन खॿे हथ सां दफ़ा करण जी कोशिशि कई त दुश्मन जे धक सां संदसि खॿे हथ जूं आङुरियूं कपजी वियूं, पर सॼे हथ सां उन ते बि वार करे क़तल करे छॾियाईंसि। अब्दुल्ला जी ज़रूरतमंद जेका घरवारी हुई, अब्दुल्ला बिन उमैर कल्बी जी ज़ाल, जंहिंखे उम्मे वहब सॾींदा हुया, उन हिकु डंडो हथ में खणी करे ऐं मुड़ुस खे चवणु लॻी त मुंहिंजो अबो अमा तोतां क़ुर्बान हुजनि, हज़रत मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी आल जे लाइ हिमत सां जिहाद कर। मुड़ुस चयोसि त तूं मोटी वञ, औरतुनि सां गॾु वेह, पर उन मोटण खां इनकार कंदे चयो त मां तोसां गॾु मरण खां सवाइ कॾहिं बि न मोटंदुसि। नेठि उन औरत खे हज़रत इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु सॾे फरमायो त अव्हांखे आल बैत जी ख़िदमत ऐं उन्हनि जे लाइ क़ुर्बानीअ जो बदिलो भलो आहे, तो अल्लाह तो ते रहमतूं करे मोटी अचो। उहा औरतुनि ते जिहाद न आहे। पोइ उहा औरत जनाब अब्दुल्ला बिन उमैर कल्बी रज़ियल्लाहु ताला अन्हु जी घरवारी हज़रत इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे चवण सां मोटी आई। अब्दुल्ला बिन उमैर जो तारुफ़ ही जवान भी बनी उलैम कबीले मां जा हुयो कि उन हिकु जाइ में ज़ाल सुम्हे तरसियल हुयो। संदसि ज़ाल नुमैर बिन कैद जे ख़ानदान मां हुई कि उन खां बाद में हिकु फ़ातिमा ज़हरा रज़ियल्लाहु ताला अन्हा जे पुट जनाब हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु सां जंग करण जे लाइ वञी रहियो आहे। अब्दुल्ला चयोसि कि अल्लाह जो कसम त मां दिलि में इहा उमेद रखंदो हुयुसि त कॾहिं मुशरिकनि सां जिहाद करण जो मौक़ो मिले। ही जॾहिं रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी नियाणीअ जे पुट सां विढ़ण जे लाइ वञनि था, त उन्हनि सां विढ़ण मुशरिकनि सां विढ़ण खां घटि दर्जो असांखे न मिलंदो। पोइ जनाब अब्दुल्ला बिन उमैर पंहिंजे घरवारीअ सां गॾु उम्मे वहब सां गॾु ऐं उन सां समूरो अहवाल ॿुधाए करे पंहिंजी घरवारीअ खे उन चयसि त तुंहिंजो इरादो तमामु भलो आहे, तो फलिहाज़ पंहिंजे घरवारीअ सां गॾु अब्दुल्ला बिन उमैर जेको कूफ़ी हुयो, उहो हज़रत इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु सां गॾु करबला जे मैदान में आशूरे जे ॾींहं खां 3 ॾींहं अॻु पहुतो ऐं हज़रत इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु सां गॾु अची करे रहण लॻो।
उन खां बाद में कि अल्लाह सुब्हानहू व तआला जी बेनज़ीरत ते अकुल हैरान आहे जो पंहिंजे ॿारनि खे कॾहिं कॾहिं ॾुख बि ॾींदो आहे, कॾहिं कॾहिं उन जे हथां संदर मक़बूलियत ज़ाहिर बि कंदो आहे, करामतूं बि ज़ाहिर फरमाईंदो आहे। कि कूफिर मां हिकु गुस्ताख़ अब्दुल्ला बिन जोज़ा नाले हिकु शख़्स तलवार हथ में खणी करे हज़रत इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे मथां बीठो ऐं चवणु लॻो त कि अय हुसैन माज़अल्लाह तोखे दोज़ख जी बाहि जी बिशारत अथी कि जो तूं जेका खॾु खोटराए करे खंदक में बाहि तूं ॿराए छॾियो आहे, कि तूं दुनियावी माज़अल्लाह बाहि क़बूल करे छॾियो आहे। तो हज़रत इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु पंहिंजे साथियुनि खां पुछियो त हीउ केरु आहे? अर्ज़ु कयूं त इब्न जोज़ा। पाण हथ मुबारक इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु हथ पंहिंजा मथे खणी करे दुआ घुरी, ऐं अल्लाह हिन खे छिके जहन्नम जे बाहि में पहुचाए। उन महिल उन जो घोड़ो छिरक भरे भॼणु लॻो ऐं उन बाहि ॾांहुं रवानो थियो जेका इमाम पाक जे तंबनि ऐं कीमनि जे पासनि खां खंदक में ॿरी रही हुई। इब्न जोज़ा घुरियो त उहो घोड़ो उन बाहि खां टप ॾेई करे ॿिए पासे पहुची वेंदो, मगर घोड़े जे टप ॾियणु वक़्तु उहो घोड़े तां हेठि अची आयो ऐं अहिड़ो आयो जो संदसि पेर रिकाब में फाथी पियो। हिकु पासे पेर फाथल, ॿिए पासे पाण लटकियल घोड़े जे परेशानी जे हाल में भॼंदो थी रहियो थियो। उहो जो उन जो संद मथो रान बुकी घोड़े जे हेठियां अची करे धकनि सां जेका त चूर चूर थी विया ऐं धक झलींदे मरी वियो। पर नेठि उन घोड़े उनखे बाहि में उछलायो जेका ॿाहिरां ॿरी रही हुई ऐं इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे खंदक में जेका बाहि ॿरी रही हुई उन घोड़े अची करे उन जे मथां उनखे उछलायो ऐं उन जेका सो उन इहो तव्हां त इब्न ज़ैयाद जे मुक़र्रिबनि मां उन घोड़े मां जॾहिं उहो उन में किरी पियो त फ़लिहाज़ा मसरूक़ बिन वाइल हज़रमी उन्हनि यज़ीदी लश्करनि मां हुयो जेको उन जंग टोले जे अॻियां अॻियां इन इरादे सां थी आयो जो कंहिं तरह सां उन चयो इरादो कयो त मां हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे सिर मुबारक खे कटण में कामयाबु थी वञा। तव्हां त इब्न ज़ैयाद जे उन मुक़र्रिब बाननि मज़ा मां बणिजी वञा, पर इहो मथियों वाक़ियो ॾिसी करे जंग जे मैदान मां उहो मसरूक़ बिन वाइल जेका सो निकिरी वियो। अब्दुल जब्बार नाले संदसि भाउ पुछियुसि त पहिरियां छा सोचे हुई ऐं हाणे छो परे थी वियो आहीं? त उन जवाब में चयो त कि लक़द रअयतु मिन अहलि हाज़ल बैत शयअन ला उक़ातिलुहुम अबदन। मूं हिन अहले बैत खां हिकु अहिड़ी शइ ॾिठी आहे जो उन्हनि सां कॾहिं बि जंग न कंदुसि। उन खां बाद में कूफे जे लश्कर मां यज़ीद बिन माक़ल नाले हिकु सिपाही निकितो ऐं उन सां मुक़ाबिलो करण जे लाइ हज़रत हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे लश्कर मां बुरैर बिन हुदैर निकितो। ॿिन्ही में मुक़ाबिलो थियो कि हिक ॿिए खे ग़लतीअ ते हुजण जी दावा कई ऐं मुबाहिलो कयो त या अल्लाह जेको कूड़ ते आहे उहो सचे जे हथां क़तल थी वञे। पोइ यज़ीद बिन माक़ल ऐं उन जी मदद लाइ आयल रज़ी बिन मुल्क़ज़ अल अब्दी हज़रत बुरैर रज़ियल्लाहु ताला अन्हु जे हथां क़तल थी विया। टियों यज़ीदी सिपाही काब बिन जाबिर आयो जंहिं अची हज़रत बुरैर रज़ियल्लाहु ताला अन्हु खे शहीद कयो। उहो काब जॾहिं घर वापसि पहुतो त संदसि नवार नाले हिकु भेण मलामत कंदे चयोसि कि तूं क़ुर पाक जे बहितरीन कारी हज़रत फ़ातिमा रज़ियल्लाहु ताला अन्हु जे प्यारे पुट हुसैन जी साथीअ खे शहीद कयो आहे। इन जे करे अल्लाह जो कसम थी खणा त जो तोसां पूरी उमिरि न ॻाल्हाईंदुसि। उन खां बाद हज़रत हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे साथियुनि मां अमर बिन कर्ज़ा मैदान में अची शहीद थियो। इत्तिफ़ाक़ी ॻाल्हि इहो हुयो जो उन जो भाउ अली बिन कर्ज़ा वरी यज़ीदी फ़ौज जो सिपाही हुयो। उन पंहिंजे भाउ खे मिटी ऐं रत में फटकंदो ॾिठो त हज़रत हुसैन पाक खे घटि वधि ॻाल्हाए तलवार खणी करे हमलावर थियो। हज़रत नाफ़े बिन हिलाल वधी अहिड़ो वार कयो जो फ़ाक़ो करे करे किरी पियो। उहो बि जेका सो पाण संदसि साथी भॼी आया जो अची करे उनखे बचायूं यज़ीदी उन लश्कर खे ऐं कुल्हा ॾेई करे उनखे पंहिंजे तंबनि ॾांहुं उनखे खणी विया। जंग हलंदे नाफ़े बिन हिलाल सिपाहीअ जे मुक़ाबले में मुज़ाहिम बिन हुरैस आयो, उन पटीअ ते क़तल थियो। उन वक़्त ताईं अकेला यज़ीदी अकेले हुसैनी सिपाही जे मुक़ाबले में आया ऐं कोसंदा थी विया कि उन खां बाद में अमर बिन हजाज यज़ीदी फ़ौजीअ दांह कई त यज़ीदो सोचियो छा था कंहिंसां पियो विढ़ो अहिड़े क़ौम सां जेके मौत सां मुहबत रखनि था। अकेला वेंदो त मारिया वेंदो, इन जे करे कि उहे तव्हांजे मुक़ाबले में तमामु थोरा आहिनि। तो फ़लिहाज़ा
तव्हां सिर्फ़ु पत्थर आणंदो बि उहो ख़तमु थी वेंदा, कि अमीर जी इताअत ऐं फर्मा बरदारी खे लाज़िम सम्झी करे सभु गॾिजी करे उनजे मथां हमिलो कयो, जो उहे हमिलो कंदो त पोइ उहे जेका सो आहे तव्हां खां बिल्कुलु ॾाढा कोन थी वेंदा। उन खां बाद में कि केतिरा यज़ीदी मारिजी वियल आहे ऐं के जो कुझु हुसैनी उन मंझां शहीद थी विया, के हुसैन मंझां कुझु साथियुनि जो नाले वारो ज़िक्र कजे थो। उन्हनि मंझां कि हज़रत इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे साथियुनि मंझां हिकु हज़रत मुस्लिम बिन औस अज़दी रज़ियल्लाहु ताला अन्हु हुसैनी साथी हुआ। वो जॾहिं अमर बिन हज्जाज यज़ीदी फ़ुरात वारे पासे खां हज़रत इमाम अली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हु जे लश्कर ते ॿियो भेरो हमिलो करायो, त उन्हनि जे मुक़ाबले में हज़रत मुस्लिम बिन औस अज़दी आयो। उन ते मुस्लिम बिन अब्दुल्ला ऐं अब्दुर्रहमान बजली गॾु थी करे हमिलो कयो। एतिरे सख़्तु वेड़ हली जो सॼो मैदान गुबार सां भरिजी वियो ऐं का ख़बर नथी पए। जॾहिं गुबार ख़तमु थी वियो, यानी मिटी ख़तमु थी वई, त मुस्लिम धके ते किरी पियो हुयो। हज़रत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु हबीब मुज़ाहिर सां गॾु के मथां अची बीठुसि ऐं चयोसि कि मुस्लिम अल्लाह सुब्हानहु व तआला तो ते रहमत करे। उन खां बाद क़ुर पाक जी हीअ आयत पढ़िया, फमिन हुमन कदा नहबहु व मिन हुमन यंतज़िरु वमा बदलु तब्दीला, के उन खां बाद में के कुझु उन में अञा अची उनजी कुझु ज़िंदगीअ जा साह अञा बाक़ी हुयुसि, त हबीब बिन मुज़ाहिर मथां अची करे चयोसि कि मुस्लिम तोखे जन्नत जी बिशारत अथई, पर तुंहिंजी रहलत ऐं जुदाई मूं लाइ ॾाढी गौरी साबित आहे। मुस्लिम आस्ते आवाज़ में जवाबु ॾिनो त अल्लाह सुब्हानहु व तआला तोखे भलाईअ जी बिशारत नसीब कंदो। हबीब चयोसि कि मूंखे इहा ख़बर आहे, मां तुंहिंजे पोयों अचण वारो आहियां। उन खां बाद में हज़रत मुस्लिम बिन ज़ौजा जो कुछ मुख़्तसर तारुफ़, अक्सर तारीख़न हज़रत मुस्लिम बिन ज़ौजा के हज़रत बिन औस जा के हज़रत हुसैन रज़ियल्लाहु ताला अन्हु जे साथियुनि मां जा पहिरियों शहीद करार ॾिनो आहे। यानी हज़रत इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे साथियुनि मां जा सभ खां पहिरियों जेके शहीद थिया उहा हज़रत मुस्लिम बिन औस जा अज़दी रज़ियल्लाहु ताला अन्हु आहे, जेको पहिरीं जंगी झड़प खां पोइ क़ुर्बान थियो। कि किन सभ खां पहिरियों हज़रत हुर बिन यज़ीद रयाही के जे लाइ चयो आहे कि उहे सभ खां पहिरियों शहीद थिया। उन खां बाद में हज़रत अब्दुल्ला बिन उमैर कल्बी उन जी अहलिया रज़ियल्लाहु ताला अन्हुमा जॾहिं शिमिर पलीत पंहिंजे साथियुनि सां गॾिजी हज़रत इमाम अली मक़ाम रज़ियल्लाहु ताला अन्हु जे खाबे खां हमिलो करायो, त संदन मुक़ाबिलो हज़रत अब्दुल्ला बिन उमर कल्बी कयो, जेका सो आहे ॾाढो केतिरनि खे ई उन क़तल करे छॾियो ऐं केतिरनि खे ज़ख़्मी बणायो। पर आख़िरकार यज़ीदी सिपाही हानी बिन हुडैर संदसि सॼो हथु कपे छॾियो ऐं बुकैर बिन संदसि टंगुनि जे हेठियों वारो हिसो कपे छॾियो ऐं उन खां बाद में के किरी पिया। ॿिन्ही गॾिजी हज़रत अब्दुल्ला बिन उमैर रज़ियल्लाहु ताला अन्हु खे शहीद करे छॾियो। संदसि घर वारी जंहिंजो नालो उम्मे वहब आहे, जंहिं मथस अची करे मथों मुंहुं मुबारक तां रत ऐं मिटी उघी चवणु लॻी त जन्नत जी मुबारक थी, जंहिं अल्लाह सुब्हानहु व तआला तोखे जन्नत ॾिनी आहे। उन खां दुआ थी घुरां त मूंखे बि तोसां शामिल करे। इहे जुमिला ॿुधी करे शिमिर पंहिंजे रुस्तम नाले हिकु ग़ुलाम खे चयो त इन औरत जे मथे ते ॾंडो हण। उन ज़ालिम औरत जे मथे ते ॾंडो हणियो त मथो फाटी पियो, त उहा ई औरत उते जेका सो मरी वई ऐं उहा पहिरीं औरत हुई जेके हज़रत हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जे साथियुनि मंझां शहीद थी हुई। सभ खां पहिरियों इहा औरत जेका औरतुनि मंझां हुई, जंहिंजो नालो हुयो उम्मे वहब रज़ियल्लाहु ताला अन्हा। उन खां बाद में वहब बिन अब्दुल्ला कल्बी रज़ियल्लाहु ताला अन्हु जेका सो आहे इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु जी इजाज़त सां मैदान में लथा। निहायत सुहिणो जवान, सुहिणे सीरत वारा, चंड वांगुरु चमकंदड़ चेहरो ऐं कारा ऐं प्यारा वार ऐं अल्लाह सुब्हानहु व तआला वसबरकुम फअहसन सुवरकुम जे तहत उनखे बणायो। ऐं संदसि शादीअ खे सिर्फ़ु 17 ॾींहं गुज़री रहिया हुया कि पंहिंजे माउ चयसि कि पुट कि मां इमाम पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु तूं क़ुर्बान थी वई। पंहिंजी माउ खे चयसि कि मां त क़ुर्बान थियां, पर मुंहिंजे घरवारी जो छा हाल थींदो जंहिं मूं सां सिर्फ़ु 17 ॾींहं गुज़ारिया आहिनि। तो उन खां बाद में संदन माउ चयसि कि उनजो अल्लाह मुहाफ़िज़ आहे। पंहिंजे माउ खां इजाज़त वठी करे चयऊं कि मां पंहिंजे घरवारी खां महर त माफ़ु करायां। पंहिंजे घरवारी वटि आयो ऐं महर माफ़ु करण जे लाइ चयसि। घरवारी चयसि कि मां महर तोखे माफ़ु कंदुसि, पर इमाम हुसैन पाक रज़ियल्लाहु ताला अन्हु वटि
मूंखे वठी हल कि जो इन शर्त सां मां माफ़ु कंदुसि जो क़यामत जे ॾींहुं जॾहिं तूं जन्नत में वेंदे त मूंखे बि पाण सां गॾु जन्नत में हलियो वञी जाए, ऐं ईअं मूंखां अकेलो जन्नत में न वञी जाए। त उहा हज़रत इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु वटि पंहिंजी घरवारी खे वठी आया ऐं घरवारी चयोसि कि इन शर्त से मां माफ़ु कंदुसि, तो तव्हां इन शर्त ते इन मुंहिंजा शाहिद बणिजी वञो क़यामत जे ॾींहुं मूंखे बि पाण सां गॾु जन्नत में आहे गॾु हलियो वेंदो, त वठी करे हलियो वेंदो। तो इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु संदसि साथियुनि इहे मामिलो ॿुधो, उहे सभु रोई ॾिना ऐं इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु फरमायुसि कि ऐं वहाब बिन अब्दुल्ला कि तूं ऐं असांजो नानो हुज़ूर मुस्तफ़ा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तो खां राज़ी आहियूं। उन खां बाद में पाण विढ़ंदे विढ़ंदे शहीद थिया। तव्हांजो उन जी जेका घरवारी हुई उहा घरवारी बि संदसि मथां अची करे मथां अची करे नौजवान घरवारी बीह रही ऐं पंहिंजे मुड़ुस जे लाश खे ॾिसंदे करे उहा उन सदमे खे बर्दाश्त न करे सघी। लाश खे ॾिसंदे ॾिसंदे उन जे घरवारी बि जो साह बि परवास थी वियो। उन खां बाद में पाण बि शहीद थी विया ऐं संदसि घरवारी बि गुज़ारे वई। उन खां बाद के हिकु हज़रत इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जो साथी जंहिंजो नालो यज़ीद बिन ज़ियाद हुयो, वॾो तीर अंदाज़ ऐं जंगी जवान हुयो, अदब सां इमाम पाक खां मोकिलाए मैदान में आयो ऐं नव यज़ीदी जहन्नम में मोकिले करे पाण बि शहीद थी विया ऐं पाण जन्नत में वञी करे जॻह वरिताऊं। उन दौरान शिमिर बिन ज़िलजोशन शरारत कंदे इमाम पाक जे तंबूअ खे मआज़ अल्लाह बाहि ॾियण जो ऐलान कयो, त पर संदसि साथियुनि मां केतिरनि ई ईअं करण खां रोकियो, तॾहिं उहो शिमिर पलीद इन कम खां रुकिजी वियो। ऐं उन खां बाद में के इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जा कई साथी शहीद थी विया, जंहिंमहिल हिकु आहे हबीब बिन मुज़ाहिर के इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जो सचो साथी ऐं सचो शिदाई हुयो के ऐं उन जी उमिरि बि वॾी हुई, पर पीरी ऐं कुराड़प जे हालति हूंदे बि हिकु रिवायत मूजिबि के कुराड़प जी हालत भी एक रवायत मूजिब 62 यजीदिन के उन कत्ल करे दोज़ख जो बारण बनायो, नेठ पाण भी शहीद थिया। शहादत का बाद में ज़ालिमन संदस सिर मुबारक एक घोड़े के कंध में बधी संदस लश्कर के ॾेखारियो ऐं ॿुधायो तो इमाम हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जो निहायत अहम साथी शहीद थी वियो। उन खां इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु संदस शहादत जो ॿुधी करे फरमायो त ऐं हबीब अल्लाह सुब्हानहु व तआला तोखे बुलंद मक़ाम अदा करे, तू निहायत भलारो इंसान हुई जो हर रात कुरान पाक जो ख़त्म कढंदो हुई। उन खां बाद में इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जे साथियुनि मञा हुर बिन यज़ीद रज़ी अल्लाह ताला अन्हु सभिनी हालतुनि खे नज़र में रखंदे कि मैदान में लही आया ऐं हिमायत करण जे लाइ ज़ुहैर बिन कैन बि निकितो ऐं जेकॾहिं उहे हिकिड़े ते वार थिए पियो त ॿियो उन हमिलो ॿिए दुश्मन ते करे पियो, हिक ॿिए जो साथ ॾियनि पिया। हज़रत हुर जे घोड़े खे दुश्मननि जे धकनि अहिड़ो चूर करे छॾियो जो उन जे कननि मां रत निकिरी जेका सो वहणु लॻो। यज़ीदी लश्कर हुसैन बिन नुमैर के पंहिंजे साथी यज़ीद बिन सुफ़ियान तमीमी खे ॿुधायो त असां वटां हुर जे वञण खां बाद संदसि क़त्ल करण जी तलाश में हुई, हीउ हुर मैदान में विड़ी रहियो आहे, वारो कर। उन चयो त बिल्कुलु हाणे जो हाणे थो ॾिसां त पोइ हुर इमाम हुर रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ललकारे मैदान में आयो। हुर बिना देर जे क़त्ल करे छॾियोसि। उन खां बाद में हिकु यज़ीदी लश्कर हज़रत हुर जे घोड़े के टंग में हिकु सख़्तु तीर हयो जो घोड़े किरण जी कई, पर हज़रत हुर ट्रप ॾेई करे लही पियो ऐं प्यादल पंध मैदान मल्हाइण लॻा। 40 खां मथे दुश्मन खे मारे करे ढेर करे रखियाऊं। उहा हालत ॾिसी करे यज़ीदी लश्कर पंध में तो घोड़सवार सभु इमाम जनाब हुर बिन यज़ीद रज़ी अल्लाह ताला अन्हु ते वार करण लॻा ऐं सभिनी धके इमाम हुर खे किराए विधाऊं। हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जा साथी भी हिम्मत करे मैदान में आया ऐं ज़ख़्मी हुर खे खणी करे इमाम हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु जे तंबूअ जे अॻियां रखियाऊं जिते पाण तशरीफ़ फरमा थिया हुया। हज़रत हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हु संदसि मथां अची करे फरमायुसि कि अञा साह कुझु हुयुसि जो इमाम पाक संदसि मुंहं तां रत ऐं मिटी उगंदे फरमायो त तूं दुनिया ऐं आख़िरत जे अज़ाबनि खां आज़ाद ऐं जीअं तुंहिंजी माउ तुंहिंजो नालो ई हुर यानी आज़ादु रखियो आहे।
उन खां बाद में कि इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो ये शेर चया कि लनिअमल हुर्रु हुर्रु बनी रयाहिन सबूरुन इंद मुश्तबिकिर रिमाह व निअमल हुराज़ु नादा हुसैन फजाद बिनफ्सी इंद सयाह। यानी बनी रया कबीले जो हुर्र तमामु भलो हुर्र आहे जेको तीरनि ऐं नेज़नि जे घणाई में बि सब्र कंदड़ आहे। हुर्र भलो आहे जो जॾहिं हुसैन सॼो तो सॾ सां गॾु जान जी सखावत करे ॾेखारियईं। उन खां बाद में हज़रत हुर्र जे कबीले वारनि जा कुझु माण्हू यज़ीदी लश्कर में शामिल हुया। उन्हनि मैदान करबला मां निकिरण वक़्तु इब्न साद जे इजाज़त सां करबला जे मैदान जे भर में उन्हनि खे जेका सो मदफून करे छॾियो। संदसि मज़ार मशहूर मज़ार वारी जाइ ते उन्हनि खे दफ़न कयो वियो। उन खां बाद में सईद बिन हनफी रज़ी अल्लाह ताला सईद हनफी रज़ी अल्लाह ताला अन्हो इन भलारे पंहिंजे इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो त हिन नमूने क़ुर्बानी ॾिनी जो दुश्मननि पोइ बि तीर हलायो हज़रत हुसैन रज़ी अल्लाह ताला अन्हो ॾांहुं। तो पाण इमाम अली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हो ॾांहुं अची करे उहो तीर पाण ते वसाया ऐं पाण तीरनि खे बर्दाश्त कयऊं ऐं इमाम पाक जा ढाल बणिजी विया। नेठि उहो तीर ॻिची ऐं सीने ते सही ज़ख़्मनि खां चूर थी करे इमाम हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो ॾांहुं निहारे अर्ज़ करण लॻा त अल्लाह जे रसूल जा फ़र्ज़ंद मूं वफ़ादार कई। हुसैन पाक चयुसि त हाओ तूं मूंखां अॻु में जन्नत में हूंदे, पर पोइ उन खां बाद में संदर रूह परवाद कयो ऐं ॾिठाऊं त तलवार ऐं नेज़नि जे धकनि खां सवाइ 13 तीर संदन जिस्म मुबारक जे अंदरि फासी पिया हुया। उन खां बाद में हज़रत हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो शहादत जो शौक़ु ॾेरायो कि नमाज़ बेपारी जी नमाज़ अदा करण खां बाद में बाक़ी बचियल जेके साथिन हुया उन्हनि खे हज़रत इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो ख़िताब कंदे फरमायो कि जन्नत अव्हांजे अॻियां आहे, उन जा दरवाज़ा खुलियल ऐं नहरूं हिक ॿिए सां ॻंढियूं पियूं आहिनि, उन जा मेवा ताज़ा तयारु आहिनि। अल्लाह जे रसूल ऐं अल्लाह जे वाट में शहीद थींदड़ ॿिया बि अव्हां जे अचण जो इंतज़ारु करे रहिया आहिनि। अव्हां जी शहीद थी उते पहुचण जी ख़ुशी पिया कनि। पोइ उन खां बाद में अल्लाह ऐं उन जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दीन जी हिमायत कयो कि अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बचनि तां दुश्मननि खे दफ़ा कयो कि उन ख़िताब जो आवाज़ इमाम अली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हो जे तंबनि में रहंदड़ परदेदारनि औरतुनि बि ॿुधो। उन्हनि तंबनि में ऐं खीमनि में अंदरां आवाज़ ॾिनो कि पंहिंजे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे बचे ऐं पंहिंजे इमाम तां मुनाफ़िक़नि खे दफ़ा दूर कयो ऐं हिम्मत कयो। उन खां बाद में हज़रत हुसैन पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो जा कुझु साथी अबू सुमामा शौज़ब शाकिर जो आज़ादु कयल ग़ुलाम आबिस बिन शबीब रज़ी अल्लाह ताला अन्हो ही मुजाहिद बि वरी वारे ते हिक ॿिए खां बाद में क़ुर्बान थींदा रहिया ऐं मैदान मल्हाईंदा रहिया। ऐं उन्हनि मां जा हिकु साथी आहे ज़ुहैर बिन कैन भुजली रज़ी अल्लाह ताला अन्हो। इन दुश्मननि खे केराईंदे संदन 120 मुड़स मारिया। संदन क़िस्मत शहादत ॾांहुं वठणु आयुसि ऐं कसीर बिन अब्दुल्ला ऐं मुहाजिर बिन कैस तमीमीअ जे हथां शहीद थियो। ज़ुहैर बिन कैन के यज़ीदी लश्कर मञा 120 हिकु रिवायत मूजिबि के उन्हनि खे मारे करे पाण आख़िरकार शहीद थिया। इमाम अली मक़ाम रज़ी अल्लाह ताला अन्हो मथां अची करे फरमाइश कया ज़ुहैरा अल्लाह सुब्हानहु व तआला तोखे पंहिंजे क़ुर्ब खां परे न कंदो ऐं तुंहिंजे क़ातिल ते ईअं लानत वसाईंदो जीअं उन्हनि क़ौमनि ते वसायो हुयाई जेके बंदर ऐं सूर थी विया हुया। इहे उन्हनि मंझां इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो जे साथियुनि मंझां हिकु आमर बिन कुरज़ा अंसारी रज़ी अल्लाह ताला अन्हो हिन शहीद बि सईद हनफी वांगुरु इमाम पाक रज़ी अल्लाह ताला अन्हो जे सिर मुबारक तां तीर घुसाईंदे पाण ते वसाईंदे शहादत जी मंज़िल माणियाऊं। उन खां बाद में नाफ़े बिन हिलाल जुमली रज़ी अल्लाह ताला अन्हो हिन गाज़ी मर्द बि पंहिंजो नालो नेज़नि ते लिखाए छॾियो हुयो ऐं दुश्मननि ते उहे नेज़ा हलाए उन्हनि सां धकेलनि ऐं फटियल ज़ालिमनि खां सवाइ 12 ॼणा उफ़ट मारे छॾिया हुया। नेठि नेज़ा ऐं तीर जेका सो पाण ते तलवार वाहण शुरू कया ऐं उन वक़्तु ही शेर पढ़ंदो थिए रहियो कि अनल ग़ुलामुल यमनी अल जुमली
दीनी अला दीन हुसैन व अली मां नौजवान यमन जो रहाकू जुमली कबीले जो आहियां। मुंहिंजो दीन उहो आहे जेको इमाम हुसैन पाक रज़ी अलाह ताला अन्हु हज़रत अली जो दीन आहे। उन खां बाद में ज़ालिमनि गॾिजी मथां हमिलो कयो, किन नेज़नि किन पथर वसाए संदल ॿाहूं ऐं ॾुरनि खां भॼी पियूं ऐं के जीअरे खे गिरफ़्तार करे शिमिर जे हथ में ॾिनो। उन वरी जेका सो आहे पुछियसि कि नाफ़े तुंहिंजे ख़्याल में तोखे हिन ख़्याल ते कंहिं आंदो आहे? नाफ़ी जवाब में चयसि कि मुंहिंजे इरादे खे अल्लाह सुब्हानो व ताला ॼाणे थो। कोई शिमिर पलीदा तलवार कढी करे उते जो उते शहीद करे छॾियोसि। उन खां बाद में गफ़ार कबीले जा ॿ नौजवान अब्दुल्ला ऐं अब्दुर्रहमान उर्वा बिन हराक गफ़ारीअ जा पुट जेके कूफ़े जा निहायत अहम शख़्स हुया, हज़रत हुसैन रज़ी अलाह ताला अन्हु जे अॻियां आया ऐं अर्ज़ु करण लॻा कि दुश्मन घेरो करे आया आहिनि, इजाज़त ॾियो त अव्हां जे अॻियां क़ुर्बान थियूं। तो इमाम पाक रज़ी अलाह ताला अन्हु पंहिंजे क़रीब बीहारियो ऐं नेठि उहे बि जंग कंदे ॿई शहीद थी विया। उन खां बाद में जेका सो इमाम पाक रज़ी अलाह ताला अन्हु जे अॻियां ॿ जाबरी जवान मथिन जवाननि खां पोइ वरी ॿिया ॿ नौजवान सैफ़ बिन हारिस बिन सरी ऐं मालिक बिन अब्द जेके पाण में सौट ऐं माउ जे तरफ़ां भाइर हुया, हज़रत हुसैन पाक रज़ी अलाह ताला अन्हु जे अची करे अॻियूं रोअण लॻा ऐं साईं पुछे थो तव्हां त असांजे अखियुनि जा ठार आहियो, छाजे लाइ रो था? उन अर्ज़ु कयो त पंहिंजे लाइ न बल्कि तव्हांजे लाइ रोई रहिया आहियूं जो अव्हां ते दुश्मन क़ाबिज़ थियंदा पिया अचनि। असां उन्हनि खे दफ़ा करण जी असां में ताक़त न आहे, के सिर आहिनि त क़ुर्बान करण जे लाइ आया आहियूं। साईं फरमाइनि त अव्हां ते अल्लाह सुब्हानो व ताला रहमतूं ऐं सलामती मोकिले, अव्हां जी हमदर्दी असां लाइ काफ़ी आहे। अल्लाह सुब्हानो व ताला अव्हां खे उन जो अजर ॾींदो आहे। उहे ॿई जेका सो आहे साथी इमाम हुसैन पाक रज़ी अलाह ताला अन्हु जा बि विढ़ंदे विढ़ंदे शहीद थिया। उन खां बाद में बुरैर बिन हुदैर रज़ी अलाह ताला अन्हु या अल्लाह सुब्हानो व ताला जो बानू कूफ़े जी जामे मस्जिद में क़ुरान पाक जे क़िरात पढ़ाईंदो हुयो ऐं पाण ॿिया कारी हिन खे पंहिंजो सरदार सॾींदा हुया। ताबे ऐं कूफ़े जी आम शख़्सियतनि मंझां हुयो। कूफ़े मां निकिरी करे हज़रत इमाम हुसैन पाक रज़ी अलाह ताला अन्हु सां मके मुकर्रमा में अची करे मिलियो ऐं इमाम पाक रज़ी अलाह ताला अन्हु सां हलंदे मैदान करबला में आयो ऐं उते उहे शहीद थी विया। उन खां बाद में जेका सो आहे हज़रत इमाम हुसैन पाक रज़ी अलाह ताला अन्हु जा साथी हुया जेके शहीद थी विया। जुमिला साथी केतिरा हुया उन अदद में तादाद में त इख़्तिलाफ़ आहे, किन 72 लिखिया आहिनि, किन तो 82 चया आहिनि। ऐं उन खां बाद में हज़रत इमाम मुहम्मद बाक़िर रज़ी अलाह ताला अन्हु खां हिकु रवायत में आहे कि 145 आया हुया। उन खां बाद में हज़रत इमाम पाक रज़ी अलाह ताला अन्हु जा जेके बि साथी हुया उहे शहीद थिया ऐं उन्हनि साथियुनि खां बाद में के इमाम पाक रज़ी अलाह ताला अन्हु जा जेके अहले बैत हुया उहे अची करे उन्हनि मैदान मल्हायो ऐं उहे बि जेका सो आहे वारे वारे ते शहीद थींदा विया। त हज़रत ज़िवकार के इमाम पाक रज़ी अलाह ताला अन्हु जे साथियुनि जा शहीद थियल साथियुनि जा कुझु अहवाल हुया, मां अव्हां जे साम्हूं मुख़्तसर बयानु कया कि ही करबला जो जेको मैदान आहे निहायत ॾुखोयल आहे कि अल्लाह सुब्हानो व ताला असांखे उन्हनि जे नक्शे क़दम ते हलण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए, उनजी महबत असां दिलनि में पैदा फ़रमाए। वाख़िर दावाना अनिल हम्दुलिल्लाह।